अरे यूपी के बादशाह लोग, अगर मान ले तू लोग गलती अपन तो हमनी ओर से माफी बा, न तो जौना घमंड में तू लोग फूला तारा तार घमंड तुरे खातिर हमार छपरा, सिवान और गोपालगंज ये तीने गो जिला काफी बा। जय बिहार, जय बिहार। अरे लाखों में जवान सीना तान के होई तब बुझी है उ छपरा सिवान के होई। कि 2 नंबर के काम करीला तो कोर्ट कचहरी थाना घरे अबे करी। बबगो कि हमारा उत्तर प्रदेश के खिलाफ बोली ओकर माई चुदैबे करी, बुझाइल। पावर बा तो काय हम डराई? अरे नजर झुका के बात कर, बिहारी होई कौन सर फरियाई मारत मारत खाल खींच ले। पीछे घूमेला प्रशासन रे पागली। अरे कि इंस्टाग्राम पे आके झूठों के भौकता रे तो सुन, हम गर्मी के महीना में भी जाड़ का दे बेटा यूपी के बारे में गलत बोलबे तो तारा गांव में बाढ़ डाल के बीच बाजार में खाड़ का दे, बुझाइल।